आज तो पापा भी नहीं खन, लागता भूख आई सुते के पड़ी। तहरा के भूखा रहे की कोनो जरूरत नहीं खेबा। का सच में? एक बार मांग के तो देखा, छठी मैया अपन सच्चा भक्त के हर इच्छा पूरा करेली। हम तो उनका पूजा भी ना करीले, फिर हमार इच्छा कैसे पूरी करिए? काहे कि तू छठी मैया के खास भक्त बाड़ू। कैसे? काहे कि तहार हाथ में सूरज भगवान के निशान बा। हे छठी मैया, जैसे कि ई कहल बानी कि हम राउर खास भक्त बानी, रउआ अपन ई खास भक्त के कुछ खाए खातिर सामान भेज दी। भगवान जी, आपके तो बहुत सारा जादू आवेला, कोनो ऐसन जादू करी कि मम्मी हमरा के छोड़ के न जाए, पहले जैसे प्यार करे। कहो बहनी, असो घरे छठ होई ना? हाँ होई ना। हमार बहुरिया के लइका ना होखत रहे तब हारा भखले रहनी, गोद भर जाई त सोना के सूप से अरग दिलवाई और पिछला साल लइका हो गई। हाँ दीदी, छठ माई में ना इतना शक्ति बना कि जे मैया के पूजेला आ भारा मानेला ना, उनकर माई सब इच्छा पूरा करेली। कहाँ से करबू छठ? अरे यहाँ से 2 कोस दूर बाबूगंज घाट बा, वहाँ पर बहुत दूर दूर से लोग आवेला पूजा करे, ओइजे छठ पूजा हो। ठीक बाटे। हम अपना मम्मी के प्यार खातिर कुछो भी करब। बहू, ए बिटिया, भाई पैसा ला रख ला। तू छठ पूजा करत तारू नु तो ओकर खरीदारी वगैरह में काम आई बिटिया। ना बाबूजी। अरे बिटिया, अरे कम से कम यह बहाने तोरा द्वारा छठ मैया के हमरो तो कुछ आशीर्वाद मिल जाई। इला बिटिया। एक तो ये लड़की देवर जी के व्हील चेयर से गिरा के पूरा प्लान चौपट कर देलस। ऊपर से ई महारानी छठ के व्रत करती है। अगर छठी माई की कृपा से देवर जी ठीक हो गए ले तो शालिनी और देवर जी फिर से एक हो जाई हैं और हमारी घर पे राज करे का सपना चकनाचूर हो जाई। हाँ, हमरा के कुछ हो करके शालिनी के छठ घाट पे जाए से रोके के हुई, लेकिन हम करी तो करी का। हाँ, हम छठ घाट पे जाए वाला रास्ता पे कांच और कांटा बिछा दे, फिर देखा ये महारानी छठ माई की पूजा कैसे करी है। हमार रहते तो हम एकरा के छठी माई की पूजा ना करे दे। छठ घाट पर पहुंचे से पहले हम तुहार पूरा शरीर से खून निकाल दे। ई छठ तुहार जिंदगी के आखिरी छठ हो।
हम तो कहा एजा से ही वापस लौट जा। वो कहा ना जब तक घाट तक पहुंचबू सूरज भगवान डूब चुकल हुई है। हे छठी मैया, बहुत श्रद्धा से पहली बार हम तो हर व्रत रखे बानी। माई अपन बेटी के अर्घ ले ले बिना जाई मत। अच्छा, तो हर छठी मैया में इतना ताकत बा कि वो प्रकृति के बनल नियम बदल रही है। पूरा प्रकृति छठी मैया के रचल बा। पूरा प्रकृति छठी मैया की ममता से चलत बा। अच्छा, तो आज हम वो देखा था कि कितनी शक्ति बा तो हर छठी मैया में। कहा तू लोग बात काई करता रू? चलो जल्दी जल्दी, देर होता। का भइल बेटी, परिवार से बिछड़ गेल बाड़ू का? आप उहे बानी ना जे ओ दिन घरे आयल रहनी? हाँ, लागत है तहार माई छठ करे आयल बाड़ी। ना ऊ हमार मम्मी हमरा से फिर से प्यार करे ए खातिर छठ करे आयल बानी। अरे बेटा, छठ ऐसे ना कहल जाला। छठ करे खातिर उपवास करे के पड़ेला। सूप में फल फूल लेके छठी माई के अर्घ देवे के पड़ेला। हमहू भूखल है, लेकिन हमरा पास कुछो भी ना हो। रउए ही बताई हम कैसे पूजा करब? जा बेटी, अपन हाथ से जाके छठी माई के अर्घ देता। छठी माई तहार सब मनोकामना पूरा करी है। ये सूरज भगवान डूबत काहे नहीं खन? ऐसा लगता कि रुक गइल बाड़े। अगर ये अपन व्रत के पहला अर्घ दे देलस तो हमार पूरा प्लान पे पानी फिर जाई। सालिनी के लगा था कुछ होता का। हे छठी मैया, अगर तू सच पढ़ू ना तो हमारा सालिनी के पूजा स्वीकार करा ना। हे छठी मैया, सालिनी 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 सालिनी। ले चल, ला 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 पानी। पानी दीजिए। सालिनी ला तिनका पानी के छीटा मारे। हमारे पानी। सालिनी साले